भगवान जी हमरा से तो बहुत बड़ गलती हो गई बाटे। हमरा ना चाहत रहे ऐसे करे के, लेकिन जीजा ये इतना मीठा मीठा बोलत रहा हमरा से एकदम दिल आ गइल उनकरा पर। दीदी कहती कि पहले के 3-4 गो मेहरानू मुँह गईली सब, फिर दीदी आई, फिर हम आ गई नहीं। हमरा ना चाहत रहे ऐसे करे के। समत बन गइलू ना, अब का रोले बाड़ू हो भोसड़ो गोदी में ले ले जीजा जब खिलावत रहन मेहर भर के खोदवा ले हलू, पेट से हो गइलू, लाज नहीं खिलागत तहारा। दीदी हम करे के कवन मुंह देखाए? तू जानू कौन मुंह देखैबी? जकर भतार दुबई कमाता ओकर पसंदे नहीं के बुड़कुटना गोदी में लेके सुता देलस त पसंद आ गइल। बाकी दीदी रे जीजा निया सुगर कोई नहीं है। आई हो रामा, अरे कामना नजर से करा के जीजावा पाकल पाकल दाढ़ी, पाकल पाकल मोछ, पूरा दही। दिल देख दीदी, दिल देख, चेहरे से भी सुंदर दिल देखो तो गधो भैंस के पास दिल बच्चा जब गधवा ने भिरे भोसड़ो बोली ना गुस्सा वत बन गइलू हमार। हैं फोन कर देले बानी तोर भतार भिरी, कहता ना कि हम आके गांव में रहनी अजीत देखनी कौन करतूत करतिया, हम बारा थोड़े बानी। ओ ये दीदी तू का आवत ना इंतजार करता नहीं का जी पाऊं नहीं गुल करा के ना भाई बुलाओ तर नहीं रबा। छत पर से कूदे के मन करता मुंह जाती कूद के तो खत्म हो तोरे जाए। आदमी कूदो करे त हाथ कोड़ा टूट जाए पराना नानी कनी पराना तोरे लेके ना ऐसा खदमड़ के मेहरान के ना परान ना निकलेला। आई का परान करत नहीं पाऊ ना, सही दिमाग गरम बाटे, खाली माचिस बार दे तुरंत आग लहक जाई। माने परामो ना करी हम परान आई जी मछली बनाता ए साड़ू, आई जी मुर्गा बोला बोला के मेहरा से फसवा देनी। बताई त रहुआ इनिमन काम कइले बिया। अरे सब बच्चे तो हम जानी न गइल बानी, जोन कइले बानी तो खूब अपना जाने बढ़िया कइले बानी, लेकिन हमरा खातिर तो साफ खत्म हो गेलू। अब ऐसे मत कही रहुआ शिवा हमर बाक। अरे भोसड़ी ओ बे घंटावा पहिलावा कहत जीजा के दिल बहुत बढ़िया बा। हमरा के तू जल्ला तू बुढ़वा जीजा पर माने अपन देखिन जीजा के साली में आधा हक होला। तरेलवा लो हक में रेलवा लो यही से जीजावा कहत रहेला कि रेलम जहिया रेलम ओ ये आधा हक बन ठीक है गौरी जीजा बा वो ऐसे ठीक कहेला। आज तोर मुंह से सुन नहीं बताई जी जीजा का हंसी मजाक के लेके सुते वाला होला। ना हंसी मजाक वाला देख देख दीदी छोड़ देम ला सुती ना कोइलू। हां ये दीदी सुती ना कोइलू। हां ए जी हमरा के ले अब हां बुढ़वा जीजा की है, हम जाते दूसर बियाह करम। करी जी करी देखी रवा करम ना तेरा और हत्या कर देब। हां हत्या कर दे, समझनी ना हत्या के छोड़ लहू। सात हाड़ी चाट के बिलाई भइली भगत ने भोसड़ी अपने गंदा काम कइले अब बिया। हत्या के छोड़ लहू बालू अबे। हां दूसर अब का मुंह कइल बल रे तेरा बुढ़वा जीजा कोइला। अरे उ मौगा नतिया के कदे खोजे तो चिमनी पर रहेला आ चिमनी पर जाला चिमनिया जन लइका लगे खिलावेला कहला कि अब सुतिन जा उ भोसड़ी 150 दे के सुत लेवेली स का कहे हम कुछ एकदम कहाते नहीं थे कि लिया दे कि ना लिया लिया चलिए हमरा के क दिन गुजारा करब दूसरा घर। सोचलो ना ही बतिया सोचलो ना कि कैसे गुजारा हो जा होई। मजे मजे में हो गई, मजे मजे में हो गई, मजे मजे में कुल काम हो जाता होई होई मजा मजा में अबे औरी होई अबे औरी रे हराम जादी जाय दे कल से रही ये तो घर के बात तो माने सॉल्व हो सकता ठीक ना। ए पाहु रोवा लेखा मरत त सॉल्व कहे के करता दूसर के सॉल्व करी जी। हां लाज भाई करा शर्म नहीं खेला ठीक ना। और जीजा साली के बात दूसरा को ना जादी कह दे देती कह दे कि हम आई रही बिचा में हमारे पेटवा हटब हम ये न कहम पाहुन बताई हमारे घर मत ये दीदी फिर आई सॉरी हट दीदी बबुआ के लेके आई तो के माई आई हां आया बहुत सारा बियाल थोड़े बने हमारे के माई कहला दुद्दू को सोना लेके बेटा बियाल बन रहा छिनरी आए ई बुड़ कुटना के हाथ में हथकड़ी या गोड़ में गोड़ारा लगा के ओस खाचब कि साली के सरहज के नाता भुला जी हई बताव हो बुढ़ावा के आई हो माई। अरे हम कबो सोच ना सकी ना ये दादा ऐसे का हम नहीं लौकत आए लौकत हतार लिया बजा चुल्लू भर पानी में नाकर करके मुजा गइली आयो रनिया
माई सलिया चित बदली न खेने पिया दले ई बुड़कुटा ना के आँख के सामने हम लोग को तनी माला साली के जब पता कहाँ गोई